आ दुनिया के पता चल जैते रे आ चुप के चोरी मिल गई है मिल में तमाजा ये बड़ी खुशी के बात बा कि हमारे छपरा जिला में भी मगई के फरमाइश आई हवे और हम यूपी के रहे वाला हैं और बिहार में आके ही मगही भाषा सीखने मगध के लोग के प्यार बाकी हमरा के इतना आशीर्वाद दिया लोग और बहुत सारा गाना भी गईनी हो कि तोरे नम के टैटू आरे जानू रे हाथा ना बनले रे कि खाए के क्रिया जाना रे दिला में बसले एक और हमार पैगा मित्र सेन पैक्स अध्यक्ष इंदू देवी और पंचायत समिति रंबा देवी जी के बहुत सारा प्यारा आशीर्वाद आइल बा भैया धन्यवाद मोबाइल बा जरा दिखा जी ने बात ए हो दर्द आज चाहे नाम हो किया बतारा हाथ खाइले कि पनमा परा कि छेड़ा छेड़ा हर मने अकेदा लागल बा कमरिया में छेड़ा छेड़ा हर मने अकेदा कि छेड़ा छेड़ा हर मने अकेदा कि जहाँ जा जान तू ललकारत चला कि राजा रागादार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला राजा रागादार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला असही तू चारों ओर छैले रहा यूपी और बिहार के हिलैले रहा सही तू चारों ओर छैले रहा यूपी और बिहार के हिलैले रहा कि जब बबलू के गोली से मारत चला अरे राजा रंगदार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला राजा रंगदार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला क्या बात है एक और गीत हमारे किशारे बे के साथ आयल है ओकर फरमाइश आयल है हम चाहता नहीं कि जितना भी समय मिलल बा जितना भी आप सबके डिमांड बा हम पूरा करके ही जाए कि काला कतवा के लइकी तो केहू के कहे सोना बाबू जान ली सा काला कतवा के लइकी काला जादू करे काला कतवा के लइकी
अच्छा एगो आप सबके नया गीत सुनाओ तने। ये बड़ी सुंदर राइटर आजाद जी लिखले बड़े। एगो मेहरारू के भाव बा और मेहरारू अपना मर्द से एगो बड़ी सुंदर साड़ी मंगाओ तड़ी। अच्छा माता बहन लोग अगर अपना